संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के एक बार फिर से हमर नवा ब्लॉग में। आज हरे कौन सा दिन है बच्चे लोग, बताओ? आज संडे है। संडे मतलब फंडे है ना। आज दिन रविवार है और हमन ह जावत हन, कहाँ जावत हन बताओ तो? खेत जात हन। काबर जात हो खेत? बढ़ोए बर। बढ़ोए बर ना। आज जो है हमर घर धान के कटाई जो है लास्ट होइस हे संगवारी हो, तो फिर आज खेत ला हमन ह बढ़ोए बर जावत हन। शाम हो गए हेवे, देख सकथो वहाँ पे पीछे में आप मन ला सूरज के लाली तो दिखाई देतेच होही, एकदम छोटे छोटे से दिखाई देथे। ओ दे तो हे, पानी टंकी में ढका गे हे का जी? हाँ। हाँ, पानी टंकी में ढका गे हे। अभी बहुत बड़े दिखत रहिस ना सूरज ह लाल लाल। हाँ। मतलब समझ सकथो कि कितना शाम हो गए हेवे। और वो देख सकथो कि मोर साथ में कौन कौन है, इतना झन, इतना झन कौन कौन हो जी, दिखाओ सब कोई कैमरा में आओ तो। हेलो करो। हेलो। हाय। चलो जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे संगवारी हो, लइका मन के वाइबे अलग रथे ना। ओ दे दो झन अउ आवत हे पलटन, जे मन ह कितना पीछे में है। और देख सकथो हूम देना है, जेकर लिए मैं ह आगी रखे हव छेना में। तो ये दे धान लुआए के बाद में करपा कैसे रखा है तेला। चलो रे लइका हो, आराम से चलो। तोर बड़ी माँ घर में खेत के मेड़ ले गिरबे तो थोड़ी ना ही बचाए बर। ई तो हरे वेदांश, ई तो हरे हमर खेत, देख सकथो। नहीं मिले से पत्थर नहीं मिले हैं। चलो काम में तोड़हू नारियल ते देखो। चलो। ओकर कुछ नहीं होई ना। खेत में हमन पहुंच चुके हैं फाइनली, देख सकथो जहाँ पे हमन ला बढ़ोना है। वेदांश जो है एक्सरसाइज करत हेवे, है ना। और बाकी ये दे दू झन सुखड़ू कंपनी मन आवत हे पीछे पीछे से। क्या खिला रहे हो? ये लो, देख सकथो सोनू रानी तैयार है एकदम चना मुर्रा लेके। हैं? कौन कौन तैयार है चना मुर्रा खाए बर? तहूँ हस? मुर्रा चबा जाथे दांत में? हाँ, दिखा, दांत दिखा। कौन सा टूथपेस्ट इस्तेमाल करती हो? हैं? क्लोजअप। मैं करिया वाला, मैंने कंपनी की जाना, फिर करिया वाला यूज कर। करिया वाला? पतंजलि। ना हरे। लेकिन गुड़ाखुड़? करिया वाला। गुड़ाखुड़ तो करिया होथे। नहीं है। दे बोतल के पानी दे जाता। करिया वाला। आपने बताया नहीं जग्गू, कौन सा टूथपेस्ट इस्तेमाल करते हो? इधर देखो, इधर देखकर बताओ। हैं? सभी लोग, सभी लोग अपना अपना बारी बारी से बताना। तो इसी का बताओ तो। दंत क्रांति। दंत क्रांति। अउ ते? मैं भी। दंत क्रांति। दंत क्रांति। अउ ते हा? हैं? क्लोजअप, क्लोजअप हरे क्लोजअप। अउ ते हा? करिया वाला। आप? हैं? कोलगेट? कोलगेट करथो नहीं? उही ला तो पूछत हों, उही ला तो बोलथे ना टूथपेस्ट। पूछैया रे का। ये है शाम के वाइब, देख सकते हो आप मन ह। डांस भी करो, चलो तो। नहीं। डिम्पल एक नंबर डांस करथे लेकिन। आप वेदांश कुछ कहना चाहते हो? कहीं नहीं। आप अभी कहाँ पे आए हो, ये बताओ। खेत बढ़ोने के लिए। खेत? किसके खेत? मैडम के लिए, दीदी। अच्छा, बढ़ोए बर आज तक कैसे लागत हे तोला? मस्त। हाँ, अउ तुहर खेत जाथस कि नहीं जास? जाथों। जाथस ना? अच्छा लागथे तो नहीं लागे खेत में? हाँ, एहे रथे पेड़ खजुवाथे नहीं लागे। अउ खेत के मेड़ में गिरे हे, दुनी गिरे अभी तक ले एको बार? भसक गे रहा। भसक गे रहेस? अच्छा, मजा आइस त? हाँ, बहुत अच्छी बात, बहुत अच्छा लगा हमें आपसे मिलकर, आपसे बात करके वेदांश जी, वेदांश चक्रधारी जी, आपका पूरा नाम लेना हम भूल गए थे। लकड़ी तोड़ दिया। इंग्लिश। पूजा करते समय ऐसे दांत वात को नहीं निपोरते भाई, एकदम तन मन से। बड़े आदमी बता भाई। पूजा करते हैं भाई। तोरे हम फोटो मार कर देखे। वहाँ बंदर की तरह देखते हो कभी। उसमें हमारा घर है। अच्छा, खर्चे वाला। काकरो घर रहेगा। पूरा पाँच खोज के लूँ। ए, कर गाना चला। वही वाला कावा लगा दे। मुंडा खड़ा हो गया का रे? हे दादा। अरे मासी। अरे ओला रख, रख ना रे। अरे ओला रख ना, टकलू रख ना रे, ओकर बाद हंसिया लुहिम फोड़बो रे। हंसिया लुहिम कच्चा ना टूरा। गड़ जाई। ये देख लिखा है। ये RA लिखा है। CR। RA देख, RA के हो। वो दे ऊपर में। हाँ। का है रे? कुछ नहीं। का है रे? बड़ा चना नहीं डालो। चना नहीं डालो। चना? ए, यहाँ छट्ठी थोड़ी होत हे, ते हम चना वना देबे। आज वेदांश के छट्ठी होत हे। मजा आ गई ना डिम्पल? मजा आ गई ना? हाँ। फिर 20 साल हो गए कथे दीदी है। बाढ़ गयो नहीं, चलो नाचो अब। नाचो ना जी। हाँ। दीदी है ना रिया। ओकर रख देना। ले ना वो। हाथ में धरो। हमन खेत बढ़ो डरेन संगवारी हो। आशा करत हूँ वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, तो फिर मोर वीडियो ला लाइक करो, शेयर करो, मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। अउ वैसे आप मन ह मया दुलार बनाए रखो। फिर मिलबो बहुत जल्दी ही अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।